का आप मन ला पता हे कि होली सिर्फ रंग गुलाल ले नइ खेले जाय, बल्कि राख ले घलो होली खेले जाथे? अइसने छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला म एक ठन अइसे गांव हे, जिहां होली ह रंग गुलाल ले नइ, भलकुन यज्ञ के पवित्र राख ले खेले जाथे। इहां ए परंपरा बड़ सुग्घर हे, जेकर बारे म जान के आप मन ला भी अचंभा होही। ए परंपरा के शुरुआत होथे ओ गांव म बने एक ठन गौशाला केंद्र ले, जिहां होली के 3 दिन पहिली ब्रह्म यज्ञ के आयोजन करे जाथे। जब यज्ञ के पूर्णाहुति होथे, त ओकर निकले पवित्र राख ला लोगन मन ह एक दूसर ऊपर लगाथे अउ उही मनखे मन बर असली गुलाल आय। ए तिहार ह पूरा 4 दिन तक चलथे। एमा सिरिफ गांव वाला भर मन शामिल नइ रहय, भलकुन आसपास के जम्मो मनखे मन ह ए तिहार म बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। ए अनोखा होली के मकसद सिरिफ नाच गाना अउ मजा करना नोहय, भलकुन गौ सेवा ला बढ़ावा देना अउ समाज म एकता के संदेश पहुंचाना घलो आय। ए होली हमन ला सिखाथे कि तिहार ह सिरिफ चटक रंग के नोहय, भलकुन हमर आस्था, परंपरा अउ सेवा के भाव के प्रतीक घलो आय। आप मन ला ए गांव के बारे म जान के कइसे लगिस, कमेंट म जरूर बताहू। अउ अइसने अनोखा चीज मन के बारे म जाने बर हमन ला फॉलो करे बर झन भुलाहू।